तो नमस्ते प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर के.पी. राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते हैं रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बानी बिल्कुल ज़बरदस्त, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल खतरनाक मैटर देवर भौजाई के स्पेशल संग। उम्मीद करते हैं रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के रउआ बढ़िया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कहतनी तो 100% बा कि मार्केट में गाना राउर तहलका मचा दी। लेकिन इससे पहले रउआ सबन से एगो बात कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा आ गायकी कल चाहतनी, गायकी रउआ के पसंद बा आ रउआ के बढ़िया मैटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत, बढ़िया रउआ सबन के म्यूजिक नहीं मिल पावत, तो रउआ अगर हमारा चैनल पर आ गइल बिन तो रउआ सबके निराश भइला के जरूरत नहीं है। काहे से कि रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रुआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले, चाहे नया कंपोजिशन गाना लिखवा सकिले, चाहे बढ़िया से बढ़िया रुआ म्यूजिक बनवा सकिले। लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, चाहे जिला स्पेशल गाना, चाहे रुआ अपना मनपसंद के कोनो भी गाना चाहे म्यूजिक बनवा सकिले, लेकिन लिखवा सकिले, वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ये से कहल चाहब रउआ सबन से कि रउआ अगर हमारा चैनल पर आ गइल बानी आ चैनल पर पहला बार बानी, चैनल पर बिल्कुल नया बानी, तो चैनल के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी आ बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबन के मिले। अगर वीडियो रउआ सबके अच्छा लागता, गाना रउआ सबके बढ़िया लागता तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज की मैटर देखल जाए कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, ये रउआ सबन के हम गा के बताओ थे। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। एगो औरत अपना देवर के करनामा फ़ोन करके अपना पति से कहतिया कि ये राजा जी सुनी ना, देवर के कौन दशा भइल बा आ कितना गलती हमरा से कैले बड़े, का इनकर परिस्थिति चलता। देखिए कैसे कहतिया, का बतावतिया कि जब से चटले हे बढ़ोड़ी मुआना बाई में, कि सगरो लागता कमाई पिया दवाई में। हे राजा जी सुनी ना, कि जब से चटले हे बढ़ोड़ी मुआना बाई में, कि सगरो लागता कमाई पिया दवाई में। त देवरा भर्ती भइल बा पीजीआई में, त देवरा भर्ती भइल बा पीजीआई में, कि जब से चटले हे बढ़ोड़ी मुआना बाई में, कि सगरो लागता कमाई पिया दवाई में। त देवरा भर्ती भइल बा पीजीआई में, त देवरा भर्ती भइल बा पीजीआई में, त देवरा एडमिट भइल बा पीजीआई में। हे राजा जी सुननी। तो उम्मीद करतनी मैटर रुआ सबके बेहद पसंद आइल होई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवावल चाहतनी, चाहे एकर म्यूजिक बनवावल चाहतनी, तो डिस्क्रिप्शन में हमार कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, तो रुआ कॉल कर सकिले या व्हाट्सअप कर सकिले। रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाई। लेकिन एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारा गाँव में कोनो मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहतनी। ऐसे कि हम तो गायक ना हैं, हम तो रुआ समझ के खाली बता सकिले, समझा सकिले। ये रउआ ऊपर डिपेंड करते रहो, जितना बढ़िया से गायकी करब उतना बढ़िया से गाना और मार्केट में ब्लास्ट करी। तो मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक ले रउआ सब सम्मति चाहतनी। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय श्री शंभू, जय माता दी।